मीरा न सही राजुली सही सियाणनि सच चयो आहे भला भले जो शइ न आहे। बेशक मीरा भी पंहिंजो मट पाण आहे पर राजुल जो त अंदाज़ ई निरालो। वाड़े गरीब जा बार शेरू वाह तुंहिंजा भाग राजुल खे भी मुठ में करणो आहे शेरू छा कंदो। दिलावर सां साज़बाज़ करे माराए छॾींदोसांस। पर पहिरियां बिगे खे चवां त असांजी मुलाक़ात जो बंदोबस्त करे। जेकॾहिं लिख छप में कम हली पियो त शेरू छा कंदो। जे खिट बिट कयाई त पंहिंजी ज़िंदगी विञाईंदो। अली अव्वल अली आखिर अली सरदार सूफियो। अली अव्वल अली आखिर अली सरदार सूफियो। अली सरदार सूफियो। मारफत ऐं तरीक़त सां मौला महदार सूफियो। मारफत ऐं तरीक़त सां मौला महदार सूफियो। अली अव्वल अली आखिर अली सरदार सूफियो। अली अव्वल अली आखिर अली सरदार सूफियो। अली सरदार सूफियो। मारफत ऐं तरीक़त सां मौला महदार सूफियो। मारफत ऐं तरीक़त सां मौला महदार सूफियो। अली अव्वल अली आखिर। I got the cash in the bag, stadium packed. Born a rock star in this life, gon' live it up on the attack. Baby, I'm bad, I just wanna get caught up in this life. I'm crazy, I'm mad, doing no cap. Only God wants you, better go live it up. Cash in the bag, stadium packed. Baby, I'm bad, baby, I'm bad. I just wanna stay bad, stay mad. Chip on my shoulder cause they treat me like an outcast. I ain't gonna take that, stay back. I'll be swinging hard till the hits come in all caps. I ain't gonna lay back, pray that someone's gonna help me. Ain't nobody like me. वाह छा त अदा है, छा त काठी आहे, छा त हुस्न आहे।
खबरदार पंहिंजी हिन गंदी ज़बान सां को गंदो लफ़्ज़ कढियो अथई। मां भेण जूं इज़तियूं ओरांघण वारा, मां मीरा आहियां, मीरा। पर अॼु तुंहिंजी इज़त जो जनाज़ो गिटी गिटीअ में रलंदो, छो त तोखे ख़बर ई न आहे त मां जंहिंखे अखि ॾसियां हुनजी ज़िंदगी खसियां। तूं आहीं केरु? तोमें त इंसाननि वारी बोई ई नाहे। शेरू आहियां मां, बुखारो बघड़ आहियां मां, दिलावर जो दुश्मन आहियां मां। कॾहिं अवां सॻे पीउ जा पुट आहियो न त मीरा जे साम्हूं हिकु हिकु थी अचो। मां तव्हांखे हिकु हिकु करे अल्लाह ॾे न मोकिलिया न त मां भले खान जी धीअ ई न आहियां। तो असांखे ललकारे वॾी ग़लती कई आहे। जेकॾहिं अॼु पाण खे बचाइण चाहीं थी त बचाए। मीरा जे मथां भौंके जो रुगो तूं ई आई। मां शाहज़ेब आहियां, सरदार शाहज़मान जो पुट। तूं मीरा आहीं? शाहज़ेब मुझे बाबा जानी शाहज़ेब सलामत सद के बाबा जी आए भले भले हवे नचंदो कुॾंदो थो अचे पियो, किथे देग जो खड़को ॿुधो थी छा? बसरा हिकड़ी देग जी ॻाल्हि न कर, 100 देगियूं लहंदियूं, 100 डांद कुसंदा, बूटियूं खाईंदासीं, बूटियूं। छो कंहिं अमीर जी शादी आहे छा? सरदार शाहज़मान जो मुंबी पुट नंढो सरदार शाहज़ेब खान अची वियो अथई। सरदार साईं उन जे अचण जी ख़ुशीअ में 100 देगियूं थो लाहे। शाहज़ेब आयो आहे, इहो वियो हो विलायत पढ़ण। हेॾे पढ़ाई अध में त छॾे कोन आयो आहे। अलाए वरी कहिड़ी खुटी आहे, इन खे बि खयूं जो वरी मोचड़नि जे मुंहं में अचे पियो आहे। बसरा तूं सही माण्हू न आहीं। शिकिल सुठी न हुजे त माण्हू ॻाल्हि त सुठी करे न।
ही असांजो ॻोठ आहे, मोचड़न जो मुंहुं न आहे। बेगा बसरा जेड़ी कचे तेड़ी पकी मुंहिंजा फ़क़ीर फिरंदा वठनि पिया। मुंहिंजे फ़क़ीरनि पक ॾिनी आहे त इहो शाह से बि हिते ईंदो ऐं मरंदो। तुंहिंजियूं इहे किनियूं ॻाल्हियूं ॿुधी मुंहिंजो ब्लेड परेशान थी वियो आहे। पंहिंजे फ़क़ीरनि खे चओ त फछरी न कनि, न त तूं छा कंदे मुंहिंजे फ़क़ीरनि खे? मां हाशुम ऐं दिलावर खे चई तुंहिंजे हिन फ़क़ीरनि खे माराए छॾींदुसि। बसरा ॻाल्हि कंदी आहे सच, तोखे खे वणे त छा न वणे त छा। तोसां त ॻाल्हाइण ई अजायो आहे। अॼु मां वञा थो शामिर खान ॾे, तूं सही माण्हू न आहीं। शामिर खान जेके दोस्तीअ जा फटका बदिराईंदे उहे बि राज ॾिसंदा। हसन खान, मुंहिंजे ख़्याल में तव्हांखे सरदार जे सॾ ते वञणु घुर्जे, छो जो हू तव्हांजो मोसन आहे, तव्हांजो दुश्मन न आहे। साईं दादा, मां मञा थो त सरदार जा मुंहिंजे मथां वॾा एहसान आहिनि, पर यार दिलावर ऐं मीरा जे मसइले में सरदार मूंखे ॾाढो मायूस करे छॾियो आहे। सॼी उमिरि सिर तरीअ ते रखे मूं सरदार जी हिफ़ाज़त कई, पर सरदार बदिले में मूंखे छा ॾिनो? ॿुधाए त मूंखे छा ॾिनो? साईं दादा, ॾुख थो थिए जॾहिं मूं सरदार खे चयो त मूंखे दिलावर खां पा पलांद वठी ॾे, त मुंहिंजी हिक बि न ॿुधई। रहंदो मूंखे ई ॻोठ मां लोधे कढी छॾियईं, ऐं जॾहिं अदा वॾे उनखे दाह ॾिनी आहे त अॼु मूंखां फ़ैसिलो थो वठे। इन्हीअ में सरदार साईं जी का न का मसलियत ज़रूर हूंदी। मां वरी बि तोखे चवंदुसि सरदार साईं वटि हली वञ। हाशिमी करण में तूं नंढो कोन थींदे, अञा बि तुंहिंजो मान मथां थींदो। किनो केर बि कोन चवंदई ऐं सभु वाह वाह कंदई। छा कयां साईं दादा, छा कयां? हीअ दिलि मञे ई नथी, पर शर्म त दिलावर खे बि न आयो। ॿ कदम भरे अचे हा, ग़लती मञे हा, हुजे अॻियां सिर झुकाए हा, त छा मां खेसि कोई छॾिया हा? कसम हा, मूंखे दोस्तीअ जो मां माफ़ करे छॾियांसि हा। पर साईं दादा, शाह ज़मान ऐं दिलावर मुंहिंजी गैरत जो खून कयो आहे, मुंहिंजे भरवसे ऐं एतबार जो खून कयो आहे, मुंहिंजे जज़्बनि ऐं एहसासनि जो रत वहायो आहे। पोइ बि हाशिम सभु सूर सीने में सांडे हिकु दफ़ो सरदार साईं जे सॾ में सॾ ॾेई तोखे वञणो ई पवंदो। ऐं मूंखे यकीन आहे तूं सुरखरो थी ईंदे ऐं तुंहिंजी दिलि तां इहो छिप जहिड़ो बार बि लही पवंदो। साईं दादा, चवीं थो त हलंदासीं, पर यार मुंहिंजो ज़मीर मञे ई नथो। कॾहिं कॾहिं इंसान खे अहिड़ा फ़ैसिला बि करणा ई पवंदा आहिनि जेके बाज़ार इंसान लाइ नुक़सानगार हूंदा आहिनि, पर पोइ उन्हनि फ़ैसिलनि जा नतीजा ॾाढा सुठा निकिरंदा आहिनि। शामिर खान, तूं सही माण्हू न आहीं, असांखे सफ़ा विसारे छॾियो अथई। टके जो नौकर थी करे शामिर खान सां तो हुजत करें, अरे तो जड़े नौकर का खट खाली बलिया समझ गाल करे। रेसा, मां तुंहिंजे लाइ हिकिड़ी ख़बर खणी आयो आहियां, तूं वरी मूंखे थप्पू थो हणी। ख़बर? कहिड़ी ख़बर आंदी ते? रेसा, अॼु खां पोइ मां अव्हां जो नौकर थी अव्हां वटि रहंदुसि। अरे इहा ख़बर आंदी अथई मूंखे तो जड़े नौकर जी का बि ज़रूरत न आहे। न रेसा, ख़बर ॿी आहे। ठीकु आहे, तो जल्दी ख़बर ॿुधाए, नहीं तो फुट घणो बोर न कर। सरदार शाह ज़मान जो वारस अची वियो अथई। छा? सोट शाहज़ेब मोटी आयो आहे? हाँ रेसा, अॼुकल्ह सरदार शाह ज़मान हज़ार मस्तनि में अथई।
बेगा हिकिड़ी ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ। सरदार शाह ज़माना जी पग ऐं मिल्कियत जो वारिस मां शमीर खान आहियां। इहो शाहजेब अंग्रेज़नि जी ओभर खाई जवान थियो आहे। इहो छा ॼाणे राजदारीअ ऐं सरदारीअ मां मूंखे शाहजेब मां को बि खतरो न आहे। खतरो कर शमीर खान, माण्हू मटजण में देर न आहे थी। ठीकु आहे बेगा, हाणे तूं हल, पर अहिड़ियूं ख़बरूं मूं ताईं पहुचाईंदो रहिजे। हाज़िर रहिसा, पर किराए जा पैसा त ॾिन। इहे चिंजू वारा बि सही माण्हू न आहिनि, 50 खां घटि वठनि ई कोन था। वठी सौ हाणे फुटे थो। शाहजेब खान पीछा है। बाबा साईं ही मीरा है, अव्हां जे राज जी हिक छोकरी आहे। मां पंहिंजे राज जी न्याणियुनि खे पंहिंजी औलाद वांगुरु समझंदो आहियां। तुझे हिन मोबाइल में मीरा जो फोटो छो आहे? बाबा साईं, मां जीअं ॻोठ पहुतुसि त हिन छोकिरी ते नज़र पई। हिन छोकिरी जी मां हिमत ॾिसी हैरान थी वियुसि। ॼण त वक्तावर मुईन आहे। शाहजेब खान, छा तूं पंहिंजे वॾड़नि जूं रीतूं ऐं रस्मूं विसारे वेठो आहीं? न बाबा साईं, असांजी रीतियूं ऐं रस्मूं अॼु बि मुंहिंजे दिलि ऐं दिमाग़ में ताज़ियूं आहिनि। त पोइ तूं इहो बि ॼाणींदो हूंदे त कंहिं गैर महरम छोकिरीअ जो फोटो मोबाइल में रखण असांजी नज़र में केॾो वॾो गुनाह आहे। बाबा साईं, तव्हांजी नज़र में बेशक ही गुनाह आहे, पर मुंहिंजी नज़र में ही सिर्फ़ फोटो आहे। शाहजेब, आख़िर पराई न्याणीअ जी तस्वीर मोबाइल में रखण जो कहिड़ो सबब आहे? बाबा साईं, तव्हां परेशान न थियो, मां ही फोटो डिलीट तो करे छॾां। अच्छा, इन जो मतलब त हू बाबा साईं नेरन तैयार थी हूंदी। हलो त गॾिजी नेरन था कयूं। नेरन तैयार। शाहजेब खान, मां समझी वियो। आख़िर मां तुंहिंजो पीउ आहियां, सरदार शाह ज़मान खान। अचे वठ, हल नेरन ते। हलो बाबा साईं।